जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं कौशल प्रसाद वर्मा, झिल्ली बिड़िया न्यूज से, कैमरामैन छोटू के साथ। हेलो, हाँ, हाँ, जी, जी, ठीक। तो संगवारी हो, हमन न्यूज चैनल ला सम्मान समारोह के लिए बुलाए जात हवे, तो हमन न्यूज ला छोड़ के बीच में जात हवन। अभी राजिम नारायण से हमन ला इंटरव्यू के लिए प्रेम सिंह जी राजिम जो यूट्यूब में भारी बवाल मचाए हवय। तो नेक्स्ट न्यूज के अपडेट के लिए लगे रहू, मोर झिल्ली बिड़िया संघ के कर्मचारी ला भेजहूँ, वो आप मन ला नया नया अपडेट सुना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों, मैं यहाँ आज राजिम आए हूँ और झिल्ली बिनिया टीम के सदस्य हरन, मैं रिपोर्टर बुधारू और ये मोर सहयोगी समारू। और हमन हा वैसे तो अध्यक्ष महोदय आ रहे थे, लेकिन कुछ कारणवश वो नहीं आ पाइस हे, तो हमन हा राजिम के यूट्यूब स्टार प्रेम सिंह जी राजिम कॉमेडी के नाम से जो जाने जाथे, ठीक है, जो यूट्यूब चैनल में बहुत छाए थे, ये मोर बहुत सौभाग्य के बात है जी, मोला छोटे से सदस्य ला ओकर इंटरव्यू ले बर मिले, बहुत खुश हूँ मैं, का बताऊँ, मैं बोल नहीं पात हूँ मैं खुशी के मारे। अरे भैया, हाँ? तो ते नायक फिल्म के ते अपन आप ला अनिल कपूर समझत हस? अरे नहीं रे भैया। बस भैया, जो काम करे ला आस, ओला कर ना दादा। अच्छा, हाँ, हाँ, ठीक। तो संगवारी हो, हमन बहुत जल्द भाई के घर पहुंचत हन, और अगर बिल्कुल आप मतलब संगवारी हो, हमन बिल्कुल प्रेम सिंह जी राजिम कॉमेडी घर के पास पहुंच गए हन। घर जाके बिल्कुल ओकर रिपोर्ट लेवत हन हमन ह। रिपोर्ट करे नहीं कहेगा, कवरेज करे बर जाथन ओकर कहानी ला। हाँ, तो कहानी ला कवरेज करे बर जाथन संगवारी हो, बिल्कुल आप मतलब ओकर मुंह जुबानी पूरा कहानी सुनबो ओकर से। चलो। तो संगवारी हो, मैं बिल्कुल घर अंदर पहुंचत हूँ एदे। आप मन ला बहुत जल्दी ओकर से बहुत दर्शन करात हूँ, दर्शन और बातचीत हुई है हमन के बीच में। जय जोहार। संगवारी हो, ये है हमारे प्रेम सिंह जी स्टार राजिम के कॉमेडियन भाई, जेकर से मैं मुंह जुबानी एकर से पूरा सुनबो कि यह कहाँ से कहाँ पहुँचिस और कैसे पहुँचिस, एकर जानकारी एकरे जुबान से हमन सुनबो। तो भाई साहब, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अब बात ऐसे है कि हाँ, हाँ। मैं पहले समझो तो पूरा टिकटॉक पहले बनात रहे हूँ। हाँ। टिकटॉक भी बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलते रहते हैं। मैं घुस जाऊँ मैं। और बिल्कुल कोई हद नहीं रहा है, बाजार रहा है, मेला रहा है, कुछ भी रहा है कि हाँ मैं घुस जाऊँ। इतना मतलब टिकटॉक में घुस चुका हूँ कि मैं बता नहीं सकूँ। हाँ, हाँ, हाँ। फिर अचानक ही मैं सब चाइना है वो ऐसे करके तो दिमाग से बनाना बंद कर रहा हूँ। हाँ, हाँ। तो फिर का होइस हे कि बीच में जो यूट्यूब चलाते हैं भाई मन, ते मन बहुत मोला बोलिस कि यूट्यूब बनाना, अरे भाई यूट्यूब बनाना, ओमे भी अच्छा तो दिखा सकते हैं, जो गलत है ऐसे ही के। तो फिर मैं, हाँ, बहुत सोचे के बाद फिर मैं चालू करा, जैसे भी वाला जगह अपने हिसाब से। तो कुछ भाई मन के था आपके साथ, हाँ। हाँ, दोस्त मन के बहुत है जैसे, तो ये टाइम है यूट्यूब चैनल जो हमारे चलाते भाई मन, एक भाई के नाम है रामेश्वर भाई, गरियाबंद वाला। यूट्यूब चैनल के नाम है ओकर माही भगवान। तो मैं भी मोर कैरेक्टर आप मन ला देखो, मैं भी बहुत देखो भाई के वीडियो में। देखना मन में एक बार देख जाके, और कौशल भाई के भी देखना, आप तो जानते हो कौशल भाई के बताया कि जरूरत नहीं। उनका क्षेत्र के, और क्षेत्र के बाद एक से कम और अपन किशोरा के भाई केवल सीजी के आन बान शान करते हैं। और भी यूट्यूब चैनल में लोग देखते हैं, बराबर लगे। और एक भाई और है, जो नया नया है, अपन यहीं पे पास के गाँव में, क्या नाम है? पितई बन, पितई बन। माधो देवांगन ऐसे कुछ चैनल के नाम। वो मैं मतलब बहुत अच्छा लगी कि अपन के वीडियो, मैं वीडियो कर साथ प्रमोट करम और बहुत हेल्प करिस तो, और बहुत अच्छा लगी। तो और का बताऊँ, बस यही बात है। हाँ। हाँ, और बाद ओकरे बाद मैं यहाँ तक पहुँचे हूँ, मतलब बहुत अच्छा लगा थे। और एकर मन के जरिए मैं यहाँ एक ठन अभी बीच में पुरखा के, हाँ, पुरखा के होली, कहानी बना रहे होली के। मैं, मतलब, हाँ, तो संगवारी हो, देखियो, अभी प्रेम सिंह जी स्टार राजिम जो कॉमेडी खूब अपन जुबानी अपन पूरा कहानी हमला अभी अपन हिसाब से बताइस हे। और हम चाहते हैं कि ऐसने रोल लेकर और आगे हमला देखे बर मिले। और जो पुरखा के होली में डबल रोल करिस, पूरा पब्लिक मन अच्छा भाई से बहुत पसंद करिस हे। तो हमारे झिल्ली बिनिया टीम से मैं बुधारू भाई और मोर साथ में सहयोगी भी आ रहे, लेकिन कुछ कारण से कोई रहा चल नहीं लगत हे। तो मैं हाँ प्रेम सिंह जी स्टार भाई से बोले हूँ कि थोड़ा सा हमला और कुछ रोल करके दिखा दे, वही डबल रोल में जो करिस हे पुरखा के होली में उसी टाइप के। तो बिल्कुल लग रहा है मोर साथ, मैं आप मन का थोड़ा छोटे से ट्रेलर हो चाहे जो भी हो, कॉमेडी के हिसाब से वो दिखा आप मन थोड़ा से कोशिश करत हूँ, अगर कुछ जम जाते तो मैं तुरंत आप मन ला कुछ करके दिखा दे। वैसे तो मतलब कहा जाए तो हमार तो जो सियान के रोल में रहिसे, सियान हमार पूरा सिद्धांतवादी रहिसे, तो यही सिद्धांतवादी के हिसाब से मैं कुछ मतलब निभा रहा हूँ हमारे घर में कैसे कैसे सिद्धांत कि काम करते, कि बड़े मन के कैसे छोटे मन इज्जत करते और बड़े हा छोटे कैसे इज्जत करते, ये पूरा दिखाने की कोशिश करा था मैं अपने हिसाब से। जय श्री राम। संगवारी हो, पुरखा के बोली में जो सियान के रोल करे रहे, वही किरदार में आज तो आपके सामने बैठे हैं। और तो एक ही सिद्धांत है सियान के रोल में कि हमारे घर में तो पूरा सब एकदम सिद्धांतवादी है, चाहे बहू बेटी हो, चाहे लोग लइका हो, सब बिल्कुल बात ला मानते हैं। पर हम सियान मन के हमारे यहाँ, और हमारे बात ला काटे नहीं, हमारे घर के लइका मन है। तो मैं हाँ, घर में बहू बेटी हो, चाहे लोग लइका हो, सब अच्छा बात ला मानते हैं। हम जैसे बोलते हैं, वैसे करते हैं। हमारे घर में एक ही सिद्धांत है। ये प्यास लगे लगत हे। ए, राजी माली, पानी दे दो। काय? हाँ? जब होथे तब खाली चिल्ला देथस, अपन काम खुद नहीं कर सकत हस। भाई, पानी लग मार गया वो। अब कैसे करबे, अब थोड़ा बहुत मिस्टेक हो जाथे का। हालांकि जेने दिन कुछ अच्छा काम रहिथे, वही दिन इतना हो जाथे। दिखाए कोशिश करबे कुछ और, कुछ और दिख जाथे। Oh, no, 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 no. बहू हा तो रिस होही टेंशन में, कुछ काम नहीं देगा, नहीं बोल पाई। लेके आऊँ, लेके आऊँ, चिल्लाऊँ। अरे नोनी हो। अरे, जा तो बाबू बुला रहे थे, थोड़ा कैमरामैन आए थे शूटिंग पर, मैं तो वो देख ही पूरा कैसे करता पूरी बनाए अच्छा से ओकरो आज ही। जा बुला तोर बाबू ला। मैं बुला तोर बेटे, ते हा बुला ना, हमारे पास चले। अरे, अरे, अब कैसे करबे, आजकल के लइका मन ह बात ला मानिस तो मानिस, नहीं माने, अब का करबे, ये तो हमार बोली के सियान के दिमाग है, हो जाते का। हाँ? ले मजा ले ले, मजा ले ले, आना मजा ले ले रे मोर कारी कोई दू दिन के जुवानी रे, तै मजा ले ले, आना मजा ले ले रे मोर कारी कोई दू दिन। अरे मोर जान मोर परान कहाँ जावत है? अरे मोर जान मोर परान कहाँ जावत है? अरे मोर जान मोर परान कहाँ जावत है? तो संगवारी हो, ये रहिसे मोर छोटे से, मतलब ऐसे ही दिखाया, हमला हंसाए कुछ बताए बर। और जितना भी हमारा अभी जो भी बना है, ये सिर्फ एक काल्पनिक रहिसे, एमे कोई प्रकार के काकरो मन ठेस पहुँचाए के कोई कोशिश नहीं करे हैं। और रिपोर्टर भाई बन के मैं खुद आया हूँ और मैं खुद अपन इंटरव्यू ले हूँ समाज कहानी में। सिर्फ आप मन ला अलकरहा इंटरव्यू के नाम हमन दे हन, तेकर कहानी हरे, तेकर हिसाब से ऐसे ही बनाए हूँ। तो कहीं भी अगर कुछ गलती वलती होइस तो गलती मैं हाँ दिल से क्षमा चाहत हूँ संगवारी हो। और अच्छा लगिस तो बिल्कुल मोर वीडियो चैनल है प्रेम सीजी राजिम कॉमेडी, तो लाइक करना, शेयर करना और सब्सक्राइबर के बटन बिल्कुल दबा देना संगवारी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और साथ में संगवारी बहुत जल्द आप मतलब और एक से कॉमेडी वीडियो देखे बर मिली, बहुत ही हंसू और हंसाऊ। कमेंट करें, साथ ही साथ घंटी को दबाना ना भूलें, जिससे सबसे पहले आप हमारी नई नई वीडियो देख पाएं।